तूफानी फिल्म प्रोजेक्ट। तूफानी रिकॉर्डिंग स्टूडियो आसाम बाजार। नारी जात सही बाड़ी भइल बदनाम ए सखी सुना ना। नारी जात सही बाड़ी भइल बदनाम ए सखी। नारी जात सही बाड़ी भइल बदनाम ए सखी। अभियो से रखनाई जतिया के नाम ए सखी। अभियो से रखनाई जतिया के नाम ए सखी। अभियो से रखना। डीजे अमित तिवारी तूफानी रिकॉर्डिंग स्टूडियो आसाम बाजार। लड़का के जतिया न होला सब लोग कोहेला। लड़के के गलतिया तो दुनिया सब जोहेला। ए सखी समझा तारू बात के। लड़का के जतिया न होला सब लोग कहेला। लड़की के गलतिया तो दुनिया सब जोहेला। घरवा में बैठे अपन कर सब काम ए सखी। घरवा में बैठे अपन कर सब काम ए सखी। अभियो से रखनाई जतिया के नाम ए सखी। अभियो से रखनाई जतिया के नाम ए सखी। अभियो से रखना। डीजे अमित तिवारी तूफानी रिकॉर्डिंग स्टूडियो आसाम बाजार। चारू ओर हो खतटे हलयोर गदर। तब काहे करता लोग इतना उपदर। संभाल के रखे सखी। चारू ओर हो खतटे हलयोर गदर। तब काहे करता लोग इतना उपदर। राइटर मनीषा के बोधे भइल जाता जाम ए सखी। राइटर मनीषा के बोधे भइल जाता जाम ए सखी। अभियो से रखनाई जतिया के नाम ए सखी। अभियो से रखनाई जतिया के नाम ए सखी। अभियो से रखना। नारी जात सही बाड़ी भइल बदनाम ए सखी। नारी जात सही बाड़ी भइल बदनाम ए सखी। अभियो से रखनाई जतिया के नाम ए सखी। अभियो से रखनाई जतिया के नाम
बाजार।